भोजपुरी गायक कलाकार श्री कृष्णा राजभर आप लोग के बीच में फिर एक नया धमाका लेके आवत है। प्रयागराज महाकुंभ में वायरल चाय वाला साहिल राजभर भैया, ये भारत में दुए जाने का ज्यादा चर्चा हो। एगो चाय वाला देश चलावत हो, एगो चाय वाला के पीछे महाकुंभ में लोग परेशान हुए। वही साहिल राजभर के ऊपर एक गाना गावे जाती, साहिल राजभर के सम्मान में। कहना हो कैसे? साहिल जिला देवरिया से आके कुंभ में चाय पिलावे गाके, साहिल साहिल जिला देवरिया से आके कुंभ में चाय पिलावे गाके। गावत रहले आपन भैया, गावत रहले आपन भैया, पीतल दा सतानावा वायरल हो गईले बाबू, वायरल हो गईले भैया राजभर के लाला नावा। साहिल राजभर के अंदर कुछ खासियत रहल तब वायरल भइल है। और वायरल करे वाला साहिल राजभर के रहल? आज तक न्यूज वाला मिलल बाटे साहिल से, चलाई दिहल न्यूज बनाई के। आज तक न्यूज वाला मिलल बसाहिल से, मीडिया पर चलाई दिहल न्यूज बनाई के। सोशल मीडिया पर वायरल, सोशल मीडिया पे चर्चा होखे रात दिनावा। वायरल हो गईले बाबू, वायरल हो गईले भैया राजभर का लाला नावा। साहिल राजभर के वायरल होखे का कारण का रहल? 5 रुपया महिला खातिर 10 नौजवान के, 5 रुपया महिला खातिर 10 नौजवान के, 5 रुपया महिला खातिर 10 नौजवान के। साहिल राजभर के उद्देश्य रहल भैया 5 रुपया महिलाओं खातिर और 10 रुपया नौजवान के।
और जेकरे पास पैसा ना हो तो मुफ्त सेवा रहल साहिल राजभर के। ये भगवान के पसंद आई गल भैया। कहना हो 5 रुपया महिला खातिर 10 नौजवान के। 5 रुपया महिला खातिर 10 नौजवान के। 5 रुपया महिला खातिर 10 नौजवान के। आई है पसंद आई गइल भगवान के। नौजवान के आई है पसंद आई गइल भगवान के। कृपा दिखाई दिहले साहिल के तेई छानावा। वायरल हो गइल बाबू, वायरल हो गइल बाबू राजभर के लालावा। और इतने ना है भैया, आई देखी राजभर एक्सप्रेस चैनल बड़े भैया अखिलेश राजभर जी और अखी राज इंटरटेनमेंट के निर्माता बड़े भैया संतोष भारद्वाज जी भी पहुंच गए ना साहिल राजभर से मिले खातिर। कहना हो भाई संतोष अखिलेश करे ले बखान हो। करत रहा नाम हो। जोग जोग जिया साहेब करत रहा नाम। जोग जोग जिया साहेब करत रहा नाम। भगवान से दुआ करत हो कि साहिल राजभर के ऐसे ही चमकावत रहा। कहत हो कैसे भाई संतोष अखिलेश करे ले बखान हो। करत रहा नाम हो। इतने ना है भैया, साहिल राजभर के हम अपने गीत के माध्यम से शाबाशी देती। कैसे कृष्णा राजभर का है, कृष्णा राजभर का है गाई के गानावा। वायरल हो गइल बाबू, वायरल हो गइल भैया राजभर का लाला। साहिल जिला देवरिया से आके कुंभ में चाय